महादेव तो वैद्य है। अरे। महादेव रो पहलो ब्याव होयो। हाँ। वो होयो कठे? उमिया जी रे हाथ। अरे। और उमिया जी राजा दक्ष प्रजापति री लड़की। खमा। राजा दक्ष प्रजापति री 60 बेटियों हुई। हाँ। जिको में सब बेटी बड़ी ही कुण? उमिया जी। माता उमिया। हाँ। और उमिया जी रो ब्याव होयो महादेव रे साथे। अरे। और जिन टाइम महादेव रे साथे ब्याव होयो, उन टाइम में राजा दक्ष प्रजापति री लारली जकी लड़कियों सब देवताओं ने परणायोड़ी। अरे। एक बार राजा दक्ष प्रजापति हाँ। यज्ञ रच्यो। अरे। और उन यज्ञ में सारा देवताओं ने निमंत्रण दियो। खमा। पण महादेव ने निमंत्रण नी दियो। बुलाया कोनी। हाँ। जरा माता उमिया जी ने ठा पड़ियो। अरे। माता उमिया जी के, हूँ जाऊँ मारे पीर। हाँ। महादेव कयो, आपों ने बुलाया कोनी। हाँ, बिगर बुलाए नी जाणो। बिगर बुलाए किनी घरे नी जाणो। अरे पर घर पग नी मेलणो बिना मोन मनवार। अरे। पर घर पग नी मेलणो बिना मोन मनवार। अरे। अरे ईंधन आवे देखने भाई सिंगल रो सत्कार। जठे मोन सम्मान नी वे उठे नी जाणो। जाणो ही नी। नहीं आदर, नहीं मोन, नहीं नैणों में नेह। अरे। अरे उन घर कबू न जावणो, भले कंचन वरसे मेष। अरे दगी भले घी हिनोन करावे तो उठे नी जाणो। हाँ। घणो आदर, घणो मोन, घणो नैणों में नेह। अरे। अरे उन घर भले ही जाविए पत्थरों बरसे मेह। उठे भाटा पड़ता वे तो मोन सम्मान वे तो उठे जाणो जरूरी है। माता उमिया जी के, अरे। थे भले ही मत हालो। हाँ। हूँ तो मारे जाऊं। हम ते दिनों बेटी ने अरे। पीर में कोई निमंत्रण री जरूरत नहीं है। अरे। बेटी बिगर बुलाए जा सके। एड़ी कई जगह हो जठे आप बिगर बुलाए जा सको। हाँ। कठे? एक तो पीर आपरी बेटी बिगर बुलाए जा सके। एक सत्संग में आप बिगर बुलाए जा सको। एक जठे अंतिम यात्रा निकलती वे उठे आप बिगर बुलाए जा सको। एड़ी ये जगह में बिगर बुलाए जावण नी। अरे। माता उमिया जी गया। हाँ। यज्ञ मंडप में सारा ही देवताओं रा आसन लागोड़ा। खमा। महादेव रो आसन उठे हो कोनी। जणो है, ते जणो पतिव्रता लुगाई वे। हाँ। आपरे घरे धणी ने कठी नीसो झकावे एड़ी थोड़ी वे। अरे। आपरे घरे धणी ने कठी अपमानी होतो देखणो नी चावे। अरे। वे तो सती आ उमिया जी। हाँ। महादेव रो अपमान होतो देख। अरे। क्रोध आयो। हाँ। री आई। अरे। वो यज्ञ कुंड, उन कुंड रे मों पड़ गया। छलांग लगा दी। अरे। और उन कुंड में वा देह जळण लागी। हाँ। महादेव आया, महादेव ने ठा पड़ियो। अरे। महादेव ते जणो राजा दक्ष प्रजापति रो माथो काट दियो। हाँ। और माता उमिया री वा देह होती जळियोड़ी। अरे। वा आपरी पीठ माथे लेने पृथ्वी रे माथे फरिया। हाँ। जठे अंग टूटन पड़ियो। अरे। उठे माँ जगदम्बा री शक्तिपीठ बणी। बणी है। उनमें चार मुख्य शक्तिपीठ बणी। अरे। पहलो है वो माथो पड़ियो। हाँ। पाकिस्तान में गुलिस्तान है। अरे। जठे माँ हिंगलाज री शक्तिपीठ बणी। अरे। जीभ है टूट परी उठे ज्वालामुखी री शक्तिपीठ बणी। खमा। और है कलकत्ता रे पास में महाकाली री शक्तिपीठ बणी। अरे। और गुवाहाटी में कामाख्या माता री है शक्तिपीठ बणी। हाँ। ये चार मुख्य शक्तिपीठ है। अरे। और उन्हें बाद में जितना भी जोगमाया रा रूप है। अरे। नागणेशी माता कह दो। खमा। आशापुरी माता कह दो। अरे। अब अर्बुदा माता कह दो। अरे। खिमज माता कह दो। खमा। ब्राह्मणी माता कह दो। अरे। चामुंडा माता कह दो। हाँ। जितना भी है माँ जगदम्बा बांकल माँ है। हाँ। ये सब रूप है जका माँ हिंगलाज रा रूप है। अरे। माता हिंगलाज रा ही सारा रूप है। हाँ। और यही उन टाइम यही और शक्तिपीठ, 52 शक्तिपीठ बणी, उन शरीर अंग टूटन पड़िया। अरे। उनमें चार तो मुख्य शक्तिपीठ बणी। अरे। महाकाली, हिंगलाज, कामाख्या, परम सती धरी पंडा। पंडा। क्योंकि महात्मा लिखे चार ही मुख्य शक्तिपीठ के बाद में 52 शक्तिपीठ है। अरे। और उन्हें है माँ रा रूपे जो महादेव रो महात्मा लिखे है। अरे। कि देखो रे शिव शंकर जोगी द्वार हरि के आया। आया। फिर कहवे? अरे। कि धन गोकुल धन मथुरा नगरी। अरे। धन गोकुल धन मथुरा नगरी, धन है जसोदा मैया। मैया। सूर कहे धन धन जसोदा। हाँ। थे कान्हो ने गोद खिलाया। खिलाया। धन्य है। हाँ। भगवान कान्ह जी ने थे रमाड़िया क्यों? अरे। कि कृष्ण भगवान रो जन्म होयो देवकी रे पेट हूँ। हाँ। जसोदा जी रे ओदर नहीं होयो। अरे। किने? माता देवकी रे ओदर सूं भगवान कृष्ण रो जन्म होयो। अरे। पण रमाया न मोटा किने किया? जसोदा जी। जसोदा जी, जणो सूरदास जी के थू धन्य है। हाँ। भगवान ने है जको रमाड़िया। अरे। धन गोकुल धन मथुरा नगरी, धन है जसोदा मैया। मैया। सूर कहे प्रभु धन धन जसोदा, कान्हो ने गोद खिलाया। और देखो रे शिव शंकर जोगी द्वार हरि के आया। आया। हाँ। और एक भाई।